एवज़े में आलम खे आज़ादु कंदासीं। मुंहिंजे घर में किरी अथनि पोइ ॻाल्हियूं थींदियूं। हाणे ॿिनि ॾींहंनि जी तो वटि मोहलत आहे। पता दे कॾहिं कुझु गोल इंसान सीनो परोल मलूक खे अहिड़ो कुटियूं बिस्तरे ते ऐं असांखे छोकिरी पंहिंजी वापसि कयो। ड्रामा सीरियल दुलाब जी अचण वारी एपिसोड में तव्हां ॾिसंदो शाहनवाज़ ख़ान पंहिंजे वाठनि ते एॾो त गुस्सो कंदो आहे छो त नाकाम थी मोटी ईंदा आहिनि ऐं मुराद खे नाहनि मारे सघंदा। ऐं शाहनवाज़ ख़ान उन्हनि खे चवंदो आहे त हाणे मुराद जे घर में घिरी उन खे सीनो परूण करे अचो, ईअं वापसि न अचो। हू चवंदा आहिनि ठीकु आहे साईं, लेकिन हू वेंदा आहिनि नाकाम थी वेंदा आहिनि वरी बि, छो त उन्हनि जी एतिरी हिमत न आहे जो मुराद सां टक्कर खाई सघनि। छो भला शाहनवाज़ ख़ान एॾो गुस्सो करे थो मुराद ते? पहिरियों त न कंदो। दोस्तो कुझु सीन तव्हां खां इन ड्रामे में कटिया विया आहिनि, तव्हां न ॾिठा आहिनि, जंहिंमें मुराद शाहनवाज़ ख़ान खे उताक ते वञी चंबो हणंदो आहे, यानी चमाट हणंदो आहे मुंहं ते, जॾहिं हू जेल खां मोटंदो आहे। तव्हां उहे सीन ॾिठा हूंदा, वाठनि खे कुटींदो आहे मुराद। बाक़ी जॾहिं शाहनवाज़ ख़ान खे जेको चंबो हणंदो आहे उहो सीन तव्हां न आहे ॾिठो, उहो कटियो वियो आहे। इन जे करे शाहनवाज़ ख़ान खे पंहिंजी बेइज़ती जो प्लान वठिणो आहे। होॾां जीअं मोटी ईंदा राज़न वारा ऐं जुम्मो उन्हनि खे हाल ॾींदो त मलूक खे ईअं कुटियो जीअं गॾा पतण ते कुटिबो आहे। ऐं इथे ककर खे गुस्सो लॻी वेंदो त हे छा थो चवे मुंहिंजे पीउ जे बारे में। चवंदो मलूक किथे आहे? हू चवंदो मलूक खे खंभे खणी विया अली ख़ान पीरल वारा अगवा करे आ। ऐं ककर परेशान थी वेंदो, हीअ छा भेणा, हाणे असां वटि बि ॿ माण्हू, उन्हनि वटि बि ॿ माण्हू, हिसाब त बराबरि थी वियो आहे। ककर जज़्बे में अची वेंदो आहे। हू सोटल वारनि खे त न छॾाए सघंदा, छो त मलूक ॿुधाईंदो न आहे। मलूक खे खंभे खणी वेंदा आहिनि, छो त मलूक जे बदिले में अली ख़ान खे आलिम खे छॾाईंदा ऐं सोडल खे छॾाईंदा कूंज जे बदिले में अहिड़े हिसाब सां। ऐं मोटी ईंदो आहे जेको आहे मुराद ऐं पंहिंजे भेण खे दिलासा ॾींदो आहे। होॾो मुराद छा कंदो आहे,